माँ जैसी ममता दुनिया में। भाई रे दूजी नहीं बताई। एक माँ ही जाणे बेटे कारण कितनी भरे तबाही। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। एक माँ ही जाणे बेटे कारण कितनी भरे तबाही। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। कवि महोदय ने बताया कि भाई, माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई, एक माँ ही जाणे बेटे कारण कितनी भरे तबाही। पहली कली में क्या क्या लिखा? और जब बच्चा हो गर्भ के अंदर, जब बच्चा हो गर्भ के अंदर, माँ स्वाद छोड़ दे सारे, 9 महीने बेचैन रहे माँ, मरे दर्द के मारे। अरे बेटा हो या बेटी हो, माता को लगते प्यारे, बच्चे को तकलीफ होए ना, माँ वादे पूजे सारे। बच्चे को तकलीफ होए ना, माँ वादे पूजे सारे। तक जान कष्ट में पड़ी हुई रे, जान कष्ट में पड़ी हुई, मुश्किल ते जान बचाई। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। एक माँ ही जाणे बेटे कारण कितनी भरे तबाही। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। ये बात है भाई। एक माँ ने एक बेटे को जन्म दिया। उस बच्चे के पिताजी लंबी बीमारी के अंतराल उनका स्वर्गवास हो गया। माँ अकेले बेटे पर निर्भर रह जाती है। साथियों, माँ ने मेहनत और मजदूरी की, अपने छाती का दूध पिला करके, आंचल का दुलार दे करके बच्चे को उंगली पकड़ करके चलना सिखाया, बड़ा लाड लड़ाया, अपने मुंह का भी निवाला अपने बेटे को खिलाया, मेहनत और मजदूरी की, पढ़ाया लिखाया, बेटा जवान कर दिया। इंसान कहीं नहीं झुका, अगर दुनिया में इंसान झुका है तो औलाद के सामने झुका है। साथियों, जब वो बेटा जवान हो गया, पढ़ लिख करके स्याणा हो गया, एक दिन माँ ने उसे धमका दिया किसी बात के ऊपर, और वो बच्चा, वो बेटा माँ से नाराज होकर के बाजार की तरफ निकल जाता है। उस बच्चे ने माँ के साथ में कैसा व्यवहार किया, बड़ी सुनने लायक सच्ची घटना। आइए, क्या बता रहा। और एक लड़के का जिक्र करूं, तक एक लड़के का जिक्र करूं, वो तो माँ ते रूठ के धाया, जा पहुंचा बाजार बीच में, सुंदर जिसकी काया, कोठे ऊपर खड़ी वेश्या उसकी तरफ लखाया। जब दोनों की नजर मिली तो इश्क ने घणा सताया। जब दोनों की नजर मिली तो इश्क ने घणा सताया। अरे रूप देख उस पापण का रे, रूप देख उस पापण का लड़के ने घिरनी खाई। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। एक माँ ही जाणे बेटे कारण इतनी बड़ तबाही रे। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। ओ, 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 और 200 रुपए आदरणीय सुमित सब्जी वाले पड़ोसी गांव कलोट से 200 रुपए इस भजन पर दे रहे हैं, बार बार धन्यवाद करूंगा। गणेश टेंट हाउस, जिसके मालिक हैं भाई महावीर ठेकेदार जी, इस भजन पर खुश होकर के 500 रुपए से पार्टी का सम्मान करें। एक बार जोरदार तालियां हो जाए महावीर जी के लिए। वो लड़का बाजार की तरफ चला जाता है। बाजार में घूमता रहा, कोठे के ऊपर एक वेश्या खड़ी। वेश्या की तरफ लड़के ने देखा और वेश्या ने लड़के की तरफ देखा तो दोनों की नजर मिली। लड़के ने सोचा, उधर माँ से तो झगड़ा हुआ, लेकिन यहां तेरा काम बन गया, माँ के पास नहीं जाऊंगा। उस वेश्या ने लड़के के दिल को पढ़ा। वेश्या कहने लगी कि ये प्यार करने वाला है, लेकिन प्यार करने से पहले इसको आजमाना चाहिए कि इसमें कितना दिल है, कितना मेरे प्रति प्यार है। वेश्या ने पूछा, ए जवान, तुम्हारा कितना बड़ा परिवार है? कि मेरा तो एक छोटा सा परिवार है। कि कितना बड़ा? तुम्हारे पिताजी क्या करते हैं? कि पिताजी दुनिया में नहीं है। तुम्हारे भाई? मेरे कोई भाई भी नहीं है। तुम्हारी कोई बहन? मेरी बहन भी नहीं है, एक मेरी माँ है। बस तुम दोनों माँ बेटा हो? कि हाँ, हमारा छोटा सा परिवार है, एक मैं, एक मेरी माँ। तू मुझसे प्यार करता है? दिल से ज्यादा, जान से भी ज्यादा। तो एक काम कर दे। कि क्या? अगर तू मुझे चाहता है तो एक काम करना पड़ेगा। कि तू कहेगी वही काम कर दूंगा, मैं तुम्हें दिल से चाहता हूं। क्या कहती है वो वेश्या? आइए दूसरी तीसरी कली में क्या बोला, बोला। और ये बोली वेश्या लड़के ते, आजा प्यारे शहजादे, जब तेरी दिलो जान बनूंगी, पूरे करे इरादे। अपनी माँ का, अपनी माँ का काल कालजा मेरे सामने ला दे। ये सब मेरी बात मान जा, इतना कहन पुगा दे। ये सब मेरी बात मान जा, इतना कहन पुगा दे। और बोली सुन उस नागण की रे, बोली सुन उस नागण की। फिर चाल पड़ा अन्यायी। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। एक माँ ही जाने बेटे कारण कितनी बड़ तबाही। की बोली, वैश्या लड़के से, आजा प्यारे शहजादे, जब तेरी दिलो जान बनूंगी, मेरा कहन पुगा दे। कि क्या कहना है? कि एक काम कर दे। कि क्या? कि अपनी माँ का काड़ कालिया, अपनी माँ के दिल को निकाल करके मेरे सामने ला दे, फिर मैं तेरी और तू मेरा। वो लड़का वहां से इतनी बात को सुनकर के चल पड़्या अपने घर की तरफ, कहने लगा कि ये काम तो मेरा थोड़ी देर का है, बाएं हाथ का खेल है। इब गया और इब करके लाया बाजार से के छुरी ली और वो पैनी सी छुरी लेकर के घर की तरफ चल दिया। माँ बेचारी बेटे के वियोग में पूरे दिन रोई, क्योंकि माँ तो माँ होती है। माँ पूरे दिन रोई, माँ ने खाना तक नहीं खाया। रात्रि के 8 बज गए, 9 बज गए, 10 बज गए, मेरा लालगन कहाँ रोता होगा, भूखा तिसाया मरता होगा, गलियों में धक्के खाता होगा। अड़ोसी पड़ोसियों से पूछा कि मेरा बेटा कहीं देखा? कि किसी ने नहीं देखा। माँ सर्दी का टाइम अपने कमरे में सोया करती, लेकिन वो बेटे के दर्द को समझती हुई माँ उस दिन कमरे में नहीं सोई, कमरे से बाहर अपने आंगन में चारपाई घाल के सोगी कि कहीं बालक मेरा बेटा आए, कुंडी खड़काए तो सुन ना पाए, बेटा बाहर खड़ा खड़ा रहे। माँ आंगन में चारपाई घाल के सोगी और उस लड़के ने दीवार पर चढ़ करके अंदर प्रवेश कर गया। माँ की जपनी लग गई, माँ की आंख लग गई और माँ के सिराने खड़ा हो गया। और क्या करता है वो पापी बेटा माँ के साथ में, क्या बताया चौथी कली की बात। और रात अंधेरी झुकी हुई, तक रात अंधेरी झुकी हुई, माँ सोवे थी बेचारी, जाके खड़ा सिराने हो गया, कुछ ना दया बिसारी। और पत्थर सा, अरे पत्थर सा दिल किया दुष्ट ने, पत्थर सा दिल किया दुष्ट ने, छुरी कालजा मारी। और माता एकदम तड़प उठी जब जान हो गई न्यारी। माता एकदम तड़प उठी जब जान हो गई न्यारी। पापी कसाई बेटे ने माँ का जिगर, माँ का दिल निकाल लिया। माँ तड़फन लगी। पापी बेटे ने माँ के दिल को लिया और हाथ के ऊपर रख लिया। हमारा अचानक कोई अंग कटता है तो काफी देर तक उछल कूद करता है, क्योंकि उसमें जान होती है। माँ का दिल तड़प रहा है, उधर माँ का अंग तड़प रहा है। पापी बेटे ने दोनों हाथों से कस के पकड़ लिया माँ का दिल। हाथ के ऊपर धर्या कालजा, हाथ के ऊपर धर्या कालजा, और चाल्या पकड़ कसाई। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। एक माँ ही जाने बेटे कारण कितनी बड़े तबाही। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। ये बात है भाई। सजनों, रात अंधेरी, माँ का कालजा, माँ का दिल निकाला दोनों हाथों से दबा करके, और वो पापी कसाई बेटा उस वेश्या की तरफ चलने लगा। जैसे दरवाजे से बाहर निकलने के लिए कदम बढ़ाया, एक पैर दरवाजे के अंदर रहा और एक पैर दरवाजे के बाहर रहा। दूसरा पैर जब बाहर की तरफ उठाया तो सज्जन ठोकर लागी और मुंह के बल गिरया। ठोकर लागी, मुंह के बल गिरया, कपड़े रेत में हो गए। लेकिन वो माँ का दिल, उस माँ के दिल से एक आवाज आई, और वो आवाज क्या आई? आखिरी कली में क्या होती है माँ, क्या होता है माँ का दिल? और ठोकर लागी, गिरया जमी पर, ठोकर लागी, गिरया जमी पर, माँ की आड़ ले। एकदम से ठोकर लागी और गिरया, कहण लगे, हाय माँ। ठोकर लागी, गिरया जमी पर, ठोकर लागी, गिरया जमी पर, माँ की आड़ ले। माँ का काळजा दूर जाके पड़या और उससे आवाज आई, और गहरी चोट लगी मेरे बेटा, हे मेरे लाल, तुझे बहुत गहरी चोट लगी होगी। अरे ठोकर लागी, गिरया जमी पर, माँ की आड़ ले। और माँ का काळजा यूं उठ बोल्या, क्यों रोवे लाडले? और गहरी चोट लगी मेरे बेटा, उठ धूल झाड़ ले। और जो कुछ कसर रही मेरे बेटा, वो सारी काढ़ ले। जो कुछ कसर रही मेरे बेटा, वो सारी काढ़ ले। और धन्य धन्य उस माँ की ममता, धन्य धन्य उस माँ की ममता। बलवंत तेरी कविताई, माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। एक माँ ही जाणे बेटे कारणे कितनी बड़े तबाही। माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई। एक माँ जैसी ममता दुनिया में दूजी नहीं बताई।